लाहौर के कौमी तकन ते बिलावल भुट्टो सरदारी पीटीआई पार्टी के नामजदगी कागज़न ते दाखिल एतराज़न ते महफूज थियल फ़ैसिलो अॼु ॿुधायो वेंदो। रिटर्निंग ऑफिसर एन 127 ते पीपी चेयरमैन एन 122 ते पीटीआई पार्टी के नामजदगी कागज़न खिलाफ एतराज़न ते फ़ैसिलो महफूज कयो हो। बिलावल भुट्टो सरदारी के वकील इरफान कादिर के अॼु ताईं लिखत में जवाब जमा कराइण की हिदायत कई पई। शहबाज शरीफ की भी NA 242 ते नामजदगी कागज़न ते एतराज़ बाबत फ़ैसिलो अॼु ॿुधायो वेंदो। पीपी उम्मीदवार पारा दाखिल थियल एतराज़ में चए पियो त शहबाज शरीफ बतौर वज़ीर आज़म पघार ऐं मुरादनि बाबति तफ़सील फ़राहम न कया हुआ। उत्तर वज़ीरिस्तान के इलाइक़े मीर अली में सिक्योरिटी फोर्सेस ऑपरेशन 5 दहशतगर्द मार्ची पिया हथियार बारूदी मवादत। ISPR मौसर मार्ची वेल दहशतगर्द सिक्योरिटी फोर्सेस खिलाफ केतरनि कार्रवाइन में मुलविस हुआ। मार्ची वेल दहशतगर्द बताखोरी ऐं मासूम शहरी की टारगेट किलिंग में मुलविस हुआ। ISPR मौसर दहशतगर्दन खिलाफ कार्रवाइयूं जारी रखियूं वेंदियूं। गजा में इसराइल की बरबरीयत रिहायशी मातन अस्पतालन ते हमला इंसाफिन समेत 210 फलस्तीनी शहीद थी विया। इसराइली फोर्सेस पारा गजा की ॾखण वारनि इलाइक़न में हमला तेज़। इसराइल की ज़मीनी कार्रवाई के जवाब में हमास की मज़ाहिमत। 2 ॾींहनि में इसराइली फोर्सेस जा 22 एहलकार मार्ची पिया। लेबनान ते हमलन के जवाब में हिज़्बुल्लाह जा ड्रोन हमला। गजा ते ज़मीनी हमलन दौरान इसराइली फौज जा 167 एहलकार मार्ची पिया। अल-क़स्साम रेड्स हमलन की वीडियो जारी करे छॾी। हेल ताईं इसराइली बमबारी सबब शहीद फलस्तीनी जो अंग 21,500 ताईं पहुंची वियो। फलस्तीन की सूरत हाल ते अरब लीग जो इजलास। अरब लीग पारा इसराइल ते आलमी अदालत में जंगी ॾोहनि जो केस हलाइण जो मुतालबो। कमिश्नर कराची पारा नए साल के मौके ते कराची डिवीज़न में कलम 144 लागू। जारी कियल नोटिफिकेशन मौजब कराची डिवीज़न में हथियारनि की नुमाइश हवाई फायरिंग ते पाबंदी हूंदी। पाबंदी 31 दिसंबर का 1 जनवरी ताईं जारी रहंदी। कमिश्नर कराची जो चवणु आहे त पाबंदी शहरी की हिफ़ाज़त के लाइ लगाई वई आहे। कानून तोड़ींदड़नि खिलाफ सख्त कार्रवाई कई वेंदी। लाहौर में घर अंदर बाहि लगण करे 3 ॼणा सड़ी फौत। जोबंग वारे इलाइक़े में बाहि लगण बाद रेस्क्यू टीमूं पहुंची 2 औरतुनि समेत 3 गर्भातियुनि जा सड़ियल हालत में लाश कढे वरिता। पुलिस जो चवणु आहे त बाहि लगण जो कारण मालूम नाहे थी सघियो। मामले की जांच जारी आहे। कराची में फैक्ट्री में बाहि लगण सबब सड़ी फौत थियल पोर ताबित हुसैन सुमरो जो मड़ खैरपुर भरसा बाड़े ॻोठ पहुचाए वियो। गुजरली बिन कासिम में फैक्ट्री में बॉयलर फाटण सबब 3 पोरियत सड़ी फौत थिया हुआ। बाड़ो भरसा घरू अणबड़ता मुड़सता तशद्दुद जो शिकार औरत ज़ख्म जासूर न संदे दमदणी हवाले करे छॾियो। ॻोठ सिंहपुर कोश में 3 ॾींहं अॻु जवाबदार लाइक कोश लठियूं हणी ज़ाल हुरमत खे ज़ख्मी कयो हो। औरत खे सखर अस्पताल मुंतकिल कयो पियो जिते हू इलाज दौरान फौत थी वई। बासन पारा जवाबदार खे सख़्त सज़ा ॾियण जो मुतालबो।